स्वागत है आप सभी का मेरे YouTube चैनल में। आज मैं आपको लिखा हुआ गाना सुना रहा हूँ, जो अभी प्रमोद प्रेमी का गाना आया हुआ है, बहुत मार्केट में धूम मचाया है। कि शादियों करे से करे के मोहन बा, एगो ट्यूशन में लइका पसंद बा। शादियों करे से करे के मोहन बा, तो एगो ट्यूशन में लइका पसंद बा। इसी धुन पे लिखा हुआ है, तो चलिए सुनते हैं लिखा हुआ गाना। नजर मिलाई तो मुंह मोड़ी ले लू, कौन बा कारण रिप्लाई नहीं देलू। प्यार कहरे के केहू से न मोहन बा, गाड़ी बंगला या पैसा या धन बा। हमके जीजा के भाई पसंद बा, गाड़ी बंगला पैसा या धन बा। नजर मिलाई तो मुंह भाई ले लू, कौन बा कारण रिप्लाई नहीं देलू। प्यार कहरे के केहू से न मोहन बा, गाड़ी बंगला या पैसा या धन बा। हमके जीजा के भाई पसंद बा, गाड़ी बंगला पैसा या धन बा। हमके जीजा के भाई पसंद बा।